জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার দর্শক বন্ধুরা আজ 30শে শ্রাবণ তথা ইংরাজি 16ই আগস্ট শনিবার। আজ গোটা দেশ জুড়ে পালিত হতে চলেছে পবিত্র জন্মাষ্টমী উৎসব। দাপর যুগে এই পবিত্র তিথিতেই স্বয়ং ভগবান শ্রীকৃষ্ণ অবতারে এই ধরাধামে আবির্ভূত হয়েছিলেন। আজ হয়তো আপনারা অনেকেই এই জন্মাষ্টমীর ব্রত খুব নিষ্ঠা সহকারে পালন করছে। আজ যারা জন্মাষ্টমীর ব্রত পালন করছে তারা আজ ভগবান কৃষ্ণের এই মন্ত্রটি 108 বার অবশ্যই জপ করবে। আর জপ করতে না পারলে আমাদের এই ভিডিওটি চালিয়ে মন্ত্রটি শুধু শ্রবণ করবে, কারণ এই মন্ত্র ছাড়া জন্মাষ্টমী পুজো কখনোই পূর্ণতা পায় না। আর যারা কোনো কারণে আজ এই ব্রত রাখতে পারছেন না, তারাও যদি আজ সারাটি দিনের মধ্যে যে কোনো সময় এই কৃষ্ণ মন্ত্রটি শুধু মোবাইলেই ভক্তি ভরে শ্রবণ করতে পারে, তাহলে তারাও আজ জন্মাষ্টমী ব্রতে পূর্ণ ফল লাভ করতে পারবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আজ এই জন্মাষ্টমীর মহাপুণ্যতিথিতে আমরা 108 বার শ্রবণ করি ভগবান কৃষ্ণের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। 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 ওং ক্লীং কৃষ্ণায় গোবিন্দায় গোপীজন বল্লভায় স্বাহা।
ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। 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 ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा।
ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय स्वाहा।